बुलेट खाई बुलेट खाई करे टूर देबे का बड़ चनिया ई खतरनाक भी है बहुत खतरनाक विशाल भैया इधर फोर बहुत बहुत बार बार हां ई ठीक काम नहीं है ए भाई बैठ जा बैठे होला होला अब तो नचनिया हमरा के मारत ये बड़ी उरे भाई उरे जगह मारत जब देखल जाला कि हईसन ब्यास चक देहने करता रहे हईसन दब ब्यास तब तू मत मरी है जे एगो बात जान ले काहे माने हम ई सुख से नहीं कह टेंगारी चाचा दुख से कहत तू हे जा मरबू हाउ चक देहने करी है चक दे होने करी है अच्छा कब एकर काम पर जे केहू जाने कब खोजे लगी है लगिए मांगे देखिए हलचल जी कितना जवान से हम बोलतन हलचल जी आई मगध के धरती कनु हम हां आ कहत रहे हमरा के अरे वो सब हमरा के ब्राह्मण मानी ले तो ब्राह्मण के लइका चाचा अगर छोटो होखे न तोरा वो सब इज्जत से बोली ले गोड़ लागी ले कि ना सब लोग इज्जत से बोलेला हमनियो के बोली ले जा आई मर्दवा कहत रहे के 5 को तोरा वोट मिली बताई ना बताई तो कितना ध्यान दी हो अरे छुदी आदमी हमने की हरे जौन ही भाषा बोलत रहन तारा मगध में ऐसन बोलल जात होई लेकिन हमने की ना चल अगर हमने की कोनो के रे कहबो रे तो तारा ऊपर ले चल जाई नु कि तारा सोचबे ना कर जौन अभ्यास के बोललू लइखे आवो आ कि समाज में हमरा का बोले के बा एगो खाली जानत रह ओहो आपन तू कुछ नहीं कह शिव शंकर यादव जी कहले रहने कि जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं और जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में देवी देवता नहीं होते हैं तो शिव शंकर यादव जी के तू पत्तल में खाइला चाचा तारा हे जगह तारा लगे कुछ बा आपन तू कुछ कह माता पिता के बारे में तू जानत रह गोस्वामी तुलसी बाबा लिखले बानी कि गुरु पिता माता महेश भवानी माने गुरु आ माता पिता महेश भवानी यानी भगवान के दर्जा दिहल गइल बा गुरु पिता माता महेश भवानी आ परलउदीन बंधु दिन गुरु मूरख मुख चंद्रमा सेवक नयन चकोर अष्ट पहर निरखत रहु श्री गुरु चरण की और तुलसी बाबा लिखले बानी गुरु पद नख मणिगण ज्योति आ सुमिरत दिव्य दृष्टि हिय होती। हम जब चौपाई बोले लगब नु लगबा बानर कूद है तार खोपड़िया खोजे लगा पीछे पड़े
बोले के पहले आप सीखिए कि आप क्या बोल रहे हैं ना गाना में तहरा दम बा माने गायत्री बाबा हे लगावत रहले के गुमटी हिले ये नया हो। अच्छा बाबा रोबो सब तो माने हमनी के लइका बनी जाए हम एक दू हाली गायत्री बाबा के कार्यक्रम देखले बनी आज ले नहीं देखले कि गायत्री बाबा है मतलब बोल जाई तो जाई नो पागल हो बकलोल तरह के सनका दे लेकिन 35 मिनट का समय मिलल बा तो 35 मिनट में हम 35 को तरह के कलाकारी ना देखनी मोछना दोसर को बुझला तू नाच देला ऐसन कहि जाला कि कलाकारी 3 ताल ले गो नहीं गावे के बा त अपन पर लेके गावल जाला नाच देला एकरा बाद का नचबो का नचबो आ हमहु नाचो नाच देम सुननु कि नचवावे लायक रो देखो आलाप केना लगावल जाला देखो